କେଉଁ ବନବାସୀ କେବେ କାହିଁ ଆସିନି ଏଠିକି। ପତ୍ର ଯୋଉଠି ଲୋଉଟିଲେ ଏକ ପୃଷ୍ଠା ଓଲଟିଲା ପରି ଶୁଭେ। ଆବାକ୍ ହୁଏ ଭାବନା, ଚେତନା ଥରେ ଧରେ। କଲମ ମୁନରୁ ଝରେନି, ଝରଣା ଖୋଦ୍ ଶବ୍ଦ ହୁଏ। ପିଟି ହେଇ ପାଷାଣରେ ଭ୍ରମର ଆକାଶକୁ ଚାହେଁ, ରଚେ ସୁନା ରଙ୍ଗର ମାୟା। ପାଦେ ପାଦେ ଲାଖେ ଅଠା ଅଜଣା ଶିକାରୀର ଛନ୍ଦରେ। ଛନ୍ଦି ଦିଏ କାହିଁକି ମୁଁ, ଯେମିତି ନିଶାଣରେ ରୁହେ ଦୁଇ ପାଖ, ମୁଁ ଆଉ ମୋ ଛାଇ। ଆଚ୍ଛା, ଛାଇକୁ ଛାଡ଼ି କ'ଣ ଧାଇଁ ହବ? ତାହେଲେ ବୁଝି ନେବାରେ ବୁଦ୍ଧିମତା। ମନ ବନ୍ଦୀ ଏ ବନାନୀରେ, ଘଡ଼ିକି ଘଡ଼ି ବଦଳୁଛନ୍ତି ପାଗ ଆଉ ଦିଗ। ତାହେଲେ ଜଙ୍ଗଲରେ ହଜିଯିବାର କ୍ଷତି କ'ଣ? ପୁଣି ତ ସେମାନେ ବଦଳିବେ, କେବେ ମୋ ପଟରେ ବି ନିଶାଣ ରଖିବେ। ଶୁଣ, ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣ, ଏଠି ତୁମକୁ ଯାହା ଶବ୍ଦ ଶୁଭୁଛି ସେଥିରେ କିଛି ବି ଖୋଜନି। ପାରୁଛ ଯଦି ଖୋଜିନିଅ ମୁଁ କହି ନ ପାରୁଥିବା ଶବ୍ଦ ସବୁ। बुझिल सखा, तमे जहा कहूच टिके परिष्कार करी बुझेई कि कहून। अच्छा, सखा के ताले बुझेई बटे पड़बो। पड़बो हे छी हमें बुझेई दबा। बुझाओ। 9-10 वर्ष तळे पहुंचिलो। पिठा जोराए भासी जाउथिला। तोरे एते होतिले। एई हम सखा धर्मा निज जीवन को बाजी लगई जन्म पर गुटे पृथार जीवन को बचाई थिला। ओए आउ सेई दिन मा छेउंडे पृथार बा विशाल पृथा टिके कोडे दूर को पळे गेले एमती बड़ बाटी करी पृथा पृथा छ। होए पाटी सुनिले आम सखा धर्मा चमके। भाई की बुझिलो सखा, तुमरो तो गंडी ऊपर मुंटी धरछ सेते बुद्धि मसला टिके भी दम। आम सखा को एमती काई कहउछ जे आम सखारे मुंड रेबे ब्रह्मचारा चिंता नाही जे ए आमर सखार मुंडे एबे केवल जर्क चिंता गाड़ी कियो सखा मिछ कहले की हाय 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 सखा
ସଖା ମ ଅଏ এইটা ঠিক মুহূর্ত আউ দেরি করনি আম আগে সৎ কথাটা খোলিকি কহিদি নহলে নহেলে নহলে গছ তলে তমে জুইথিব কিন্তু ফল খাইব କହୁଛି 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 ହଁ କୁହ ମୋର ତମର ଅଏ ମୋର ସେ ଡମ୍ବରୁ ଝିଅ ଲାଜ ଉପରେ ଭଲ ଲେଖିଛେ ସତରେ ସଖା ତାହେଲେ ଆମେ ସବୁ କଥା ଦଉଛୁ ଆମ ମାନଙ୍କ ନଜର ଆଉ ଲାଜ ଉପରେ ପଡିବନି ଆଜିଠୁ ଲାଜ ଆସନ୍ତା ଝିକା ପରବରେ ମୁଁ ଲାଜକୁ ଝିକମି ଗଲା 2 ସନ ହେଲା ମୁଁ ଲାଜ ଦୁଆରେ ପତର ପକେଇ ବଇଛି ହୋ ଏ ମାନ୍ୟବର ଏଥର ତମ କଥାଟା କୁହ সখা কোন কহিব ম ଆଉ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ মুখিয়া কহিছি আসন্তা ঝিকা পরবে সে তা শাড়ি পিঠাকু ঝিঙ্কিব ଏ କଥା ପିଠାର ବା ଦିଶାରୀ ବି ଜାଣିଛେ ଜାଣିକି ଚୁପ୍ ଅଛେ কাইকি କାରଣ ଦିଶାରୀ ଘର ଚୁଲି ମୁଁ କିଆ ଦୟାରୁ ଚାଲୁଛେ ଝିକା ପରବରେ ପିତାକୁ ଯେ ଆଗେ ଝିକିବ ସେ ତାର ହବ হবা কথা କି ଅସୁବିଧାଟା କି ଆଚ୍ଛା କହିଲ ଇଏ ଆମମାନଙ୍କର ସଖା ଇଏ ତା ମନର କଥା ଆମମାନଙ୍କୁ କେବେ ଖୁଲିକିରି କହିଛି ନା। କାଇଁ ନା ଇଏ ମୁଖିଆକୁ ଡରୁଛି होए बुझलो सखा मुई भी तमर मानक परिया मेदिन गिर छुआ डर आम बुनियाद रे नाही होए ହଏ ହଏ ତାହେଲେ ଗଲା 2 ସନକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ସବୁ ବର୍ଷ ତ ଝିକା ପରବ ହେଇଛି ତମେ ପିତାକୁ ଝିକନ କାହିଁକି ଲାଗି ଯେ ମୁଇଁ ତାର ମନର କଥା ଜାଣିନି ସଖା କହିଲା ମନର କଥା ଜାଣିନି ସଖା ଆମ ସମାଜରେ ମର ତା ଇଚ୍ଛାରେ ତା ଘରନି ଠିକ କରେ ତମେ ବି ଆମ ସମାଜର ମ जानी छी आउ ई कथा भी जानी छी इतिहास रे केबे को मरद स्त्री रो मनर कथा बुझिनी कि बुझिबा को चेष्टा भी करे जेन दिन बुझी जीवो से दिन स्त्री जाति समाज रे तार परिचय पाइ छी ମାନେ माने टाकी হয় মুই যেন দিন জানিবি তার মনর ভিতরে মুই অছি সেদিন তার মোর ভিতরে আমি দুনিয়া নথিব ନଥିବ ଅନେଇଛ କଣ ବଜାଅ ବଜାଅ ଆରେ ଝିକା ପରବ କେବେ ହବ ତମେ ଜାଣିଛ ନା ପୃଥାର ଜୀବନରେ କିଏ ଅଛି ଆମେ ଜାଣିଛେ ନା କିନ୍ତୁ ଟକା ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମାନିଛେ ସେ ପୃଥାକୁ ଭଲ ପାଉଛେ କୋଉଠି ସଖା ତମେ ପୃଥାକୁ ଭଲ ପାଉନ ହେଲା ସଖା ତମେ ତୁଣ୍ଡ ଖୋଲିକି ଏମାନଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ପୁରେଇ ଦେଲ ଆମେ ତମ ସଖା ନୁହଁ তোর হো ଆମେ ତମ ସଖା হয়ে ମନ କଥାଟା ତାହେଲେ ଗୀତରେ ହେଇଯାଉ
मुखिया आज्ञा गला 4 सम हेला अमल भल होउनी अरे का घरे खाइबार अछि तो का घरे नाही आज्ञा जदि एमती चले ताले जीवन नहीं बचवा असुविधा हो जवा आज्ञा आज्ञा एई परिस्थिति पई किछि खुशीवासी करि होनी आज्ञा सैताई तो मुई कहछे चलो ए पहाड़ चढ़ी पहाड़ तले जो दुनिया अच्छे आमे सबु सेठी पलेबा ए जंगल हमको सब किछि दैछि हम बापा जेजापा सब तो एठे दिले आमे जंगल छाड़ी पड़े जीवानी ठीक कथा जे एले गोला 4 वर्ष भीतर ओकारे 18 जन को जीवन जाइछो मुई आज्ञा निजे मरिबा को चाहुनी कि मो परिवार को मारिबा को चाहुनी जंगल पहाड़ झरना और एक गछर पवन हमर मां निशानी महाप्रभु कौन है जी तू कहो आ ठाकुराणी बम देवी आम ऊपर रागीची आमे सबु अनाचार करिछे सथि लागे सब होछे आवार समाधान लगी कुंभ्रुबा ठाकुराणी पाखरे मोर नियम मानी अधिया पड़िছে ए कथा मुखिया भी जानिची आज के गोटे पक्ष होय गला आमे समस्ते एकाठी बसिछे कारण मा ठाकुराणी अछि गुंगुरबा देहरे सवार हबो और समाधान न बाटोटा ठाकुराणी अछि निजे पाइबो समस्ते पीठो पछकु चलो ठाकुराणी को किछि पचारबा न पचार से ठिका परब केबे हबो से कथाटा आगे पचारबो छोड़ मोर रे मुखिया पद गले जाओ ए समाज भी किछि मानबेनी तो छि पृथा को मुई उठाई लेबे की तो बड़ा छी मोरा दिन जो मुई एका छी एका हेरे आउ हे परगने तिसारी महापुरु जल्दी आसो मोगरा देहरे ठाकुराणी लागिलेनी अरे चलो रे चलो आसंता पुणे रे करबाकू हेले मा रकत चाहुची पशुर रकत नाही मनीष रकत हाय नाले जेमती अकाल रे 18 जन को खाइला सेमती औरी खाइबो मुखिया हाय चारिड़ा लोक पठा मनीष खोजवा लगी की करबा जो परब बरस बरस धरी है नहीं सही परब हबो
जे किंतु सुन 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 आम समाज रे आमर मनर कथा खाली ठाकुरानी थे जनेबार नियम अछि आ मन कथाटा पाटी खोली कहबा भूल नुए बड़ पाप संगत आ ठाकुरानी प्रसन्न हेले आम काम मन लगे पाराटी हेली नहले आमल मंगल जेउठी थाए से मरद हातरे हमको छंदी दिए तार माने तुई भी मने मने पसंद करूछु हाय तो मन मଣିଷ को पाइबार लागि ठाकुरानी पाखे गुहारी करूछु आ तुई हाय हाय तुई तुई भी सेति लागि पर सकाले संजरे पिट को आसु आ ठाकुरानी टे गुहारी करू ना मु सेमते किछि जानाइनी हाय हेले प्रीथा तू गिटार लगे जणाउनी पिला बेले मुई मो मां के नाई देखी मोर बाऊ देई मते बड़ करिछन देई मुखिया को बा हबर 3 दिन परे मरी गला एबे बा छोड़ा मोर ए दुनिया रे के नाही सेति लगे मो बा जने खुशी मो भी सेने खुशी हेले संगत मुखिया जो कोच तते झिका परब रे झिकी नबो बोली हाय संगत सेटा कपाळ थिले ताकू के गणा अटके पारबा की हाय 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 अच्छा संगत सप्तरी तते की पसंद आसेनी हां हां ना जदी की पसंद आसीबो प्रथमे मोमो बाके आगे जानेबी तापरे ठाकुरानी का आगे गुहारी करिबी हाय अरे ए टकरू अरे बेगी अरे जाउची अरे जी माने ठाकुराणी सन दर्शन लगी सब ठीक ठाक तो हाय दादी सब ठीक अछि होय होय दादी तोमर गणाजी एते डेरी होय झिका लगी समाज रे टेंगुरा दे आइला मन के देरी हेई गला एले की हबो तिसारी आगे तो जायछ नाती ये मो बा होय आईची पूजा लागि झरनार पानी आनिबाकू जाईची होय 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 तमान सब बस अच्छा जी माने बोलो देखी आदि रात पहले की हबो आज रात पहले झिका पर बाबा होय तम माने बाप घर छाड़ी निज घर को जीवो ठाकुरानी के तम मन कथा जणाई दियो हाय ए जी माने अरे ठाकुरानी पाई फूल आने रे ई बा बाबा आइलानी होय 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 दिसारी मा गुरु फूल जाओ बेटे
আইছে তুই কাকু জিকিস না নাই ମୁଁ ଜିକ୍ଲି ମାନେ ସକାଳେ ଜଗିଥିଲି ତାକୁ ଜିକ୍ଲି ବୋଲି ଯେତେବେଳେ ଆଇଲା ସେତେବେଳେ ବସିକି ତ ଜିକ୍ଲି ଦିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ ଦିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ ଏ ଦଉଡେ ଦିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ ଦିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ ଆଉ କେତେ ଡେରି ଯେ ଆରେ ଦାଦି କେ ଚାହିଁଛି ଦାଦି ଆସୁ ବସବା କଥା ହବା ଏଇପା ଦାଦି ଆସିଲେଣି ଏ ଦାଦି ଏତେବେଳେ ଯାଏ କୋଉଠି ଥିଲୁ ଯେ ডম্বরঘরটি আরে তার ঝিও লাজ আরে এইটা কি হোস না নাকি এ দাদি কি হলো তার কি হলো এই ডমরু জল না জ্বর ওহো এই ডমরু জল না জ্বর আরে লাজ তার মন আস তো বিহাগর সিଏ ଗଲେ ଠାକୁରାଣୀ ପାଖକୁ ଆଉ ମୁଁ ଆସିଲି दादी के गोड़ा फोटो दे रे दादी के लियो है भीतर को भीतर मारदा दादी मारदा मार रे और पे दादी ଏ ନିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ आज्ञा ଏ ବାହାଘର ଏ ସବୁ ଠିକ ଠାକ ତ आज्ञा धर्मा खाली बरवेश रे आसिले आमे बसिबा कथा हवा तापरे ठाकुराणी पाखु जाई मोर झियो को धर्मा सहित बिहा दबा ए बिहागर है परमाने দেখ মুখিয়া তুই পিঠাକୁ ଝିଙ୍କିବାକୁ ଚାହୁଁଥିଲୁ ଏ କଥା ଆମେ ଜାଣିଛୁ ହେଲେ ଧର୍ମା ଆଗ ଝିଙ୍କିଲା ନା ତ ପିଠା ଧର୍ମାର ହେଲା ମୁଖିଆ ଏବେ ଦୁଇ ପକ୍ଷ ରାଜି ହେଲେ ବାହାଘରଟା ହବ ଏଇଟା ହଉଛି ନିୟମ ପରମ୍ପରା ତୁଇ ବାଧା ଦେଲେ କର୍ଣ୍ଣାରେ ସମାଜ ବସିବ ଆଉ ତାପରେ ଯାହା ହବ ତୁଇ ଜାଣିଛୁ ହଁ ତୁଇ ଜାଣିଛୁ निसर बाबुरो तम झियो पर आसी गला ए जीवने अरे भीतर को जा पृथा को नहीं आसो ନିଶାରୀ ମହାପ୍ରଭୁ ବିହାଘର ଲାଗି କଣ ଦରକାର କହ ଏ ବିହାଘରରେ ତୁଇ ରାଜି ତ मोर किछि दरकार नहीं आज्ञा मु एथिरे राजी তুই রাজি হলে হব নাই কাইক না মু এই বিয়া ঘরে রাজি নাই কিয়া মু কি হিসাব রে নয় মু এই ঘরর জুয়া হিসাব রে কହୁছি की कहउछि रे तू কহিলি কেতবেলে কহিবাটা এবে আরম্ভ করবি আজ্ঞা নিয়ম পরম্পরা কথা কହୁছি কিরে শ্যামা তুই কহ କହୁଛି ଝିଗା ପରବରେ ଝିକୁ ଝିକି ନେଲା ପରେ ପୁଅ ବର ବେଶ ହେଇ ଭାର ଆଉ ବରଯାତ୍ରୀ ଧରି ଝିକି ନବା ପାଇଁ ଝି ଘରକୁ ଆସେ କଥାବାର୍ତ୍ତା ପରେ ଯଦି ଝି ଘର ଲୋକ ରାଜି ହେନେ ତାହେଲେ ବିହାଘର হয় ନହେଲେ না হেলা ইয়ার বড়যাত্রী কায় এ গোটায় ঢোলিয়া ভার
ନାହିଁ ପରିବାର ନାହିଁ ତାକୁ ମୁଇଁ ମୋର ଶାଳୀକି ବିହା ଦେବିନି। ହଏ, ଠିକ ଅଛି, ପିଲାଟା ଭଲ ଅଛି, ତାକୁ ଭଲ ରଖିବା ଆମର ବିଶ୍ୱାସ। ବିଶ୍ୱାସ କଣ ଆକାଶରୁ ଜହ୍ନ ତୋଳିକି ବିକିବ ଆଉ ସେଥିରେ ଯାହା ରୋଜଗାର କରିବ ମୁଁ ଏଇ ଶାଳୀକେ ପୋଷିବ। ଆଜ୍ଞା ଏ ଘର ଦିଅ ଛଡା ମୋ ଶ୍ୱଶୁର ପାଖରେ କିଛି ନାହିଁ। ମୋ ଶ୍ୱଶୁର ଆସିକି ବୁଢା ହେଲାଣି। ଏ ବାପ ଝିଅ ଦି ଜଣ ଯାକର ଭରଣ ପୋଷଣ ମୁଇଁ କରୁଛି। ତା ମାନେ ନୁହେଁ ଯେ ମୁଁ ଇଆଡେ ଦାୟିତ୍ୱ ନେବି। କିଛି ବୁଝିଲେ? ଏ ତୁଇ କିଛି ବୁଝିଲୁ ନା ନାହିଁ? ଶୁଣ, তুই যদি মোর কথা ন মানি আজ পর্যন্ত যেতে সব খরচ করেছি তার সুধ মূল লাগি তোর আর মু সমাজ বসাইবি সমাজ। মুই কথা সরলা তুই যদি কিছু বি ইচ্ছা আছে তুই সমাজ কু কই দে। আরে কৌন ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ମୋର ଝିଅର ଭରଣ ପୋଷଣ କିଏ କରିପାରିବ? ମୋର ତା ଉପରେ ଭରସା ନାହିଁ ପଡ଼ୁଛି। ସେଥିର୍ଲାଗି ମୋର ଝିଅକୁ ମୁଁ ତାକୁ ବିହା ନାଇଁ ଦେଇପାରିବି। ଧର୍ମ, তুই কিছু কইবু? ঠিক ଅଛି, ଏ ବିହାଘର ହେଇପାରିବନି। ଆଜ୍ଞା समाज सारा मते कहले विषारी महापुरु तुमर पुटे हबो। हमें गेरस्त माइपु दी जण सब कथा सुनिलु किछि नाही कहलु काहे हमें जानी थिलु हमर जोटा भी हबो पुओ हो कि झियो हो सेटा तो हमर जुआ बंदेवी कृपारु तू हमर कोळे रे जन्म लेलु। जन्म नवार केइना सभा परे तोर मां मरी गला तार किछि बरस परे तो देई भी चली गला। ए सब लोग मु सहितली केवल तोरी मुंह को देखी हेले मु नाही जानी थिली ए बुढ़ा बयस रे तोर एक दिन देखिबी बोली।
जीवन नेले भी सोची नहीं पारी मुई जानी छे तोर मनरे मोर लागी सेमिति किछि नहीं तुई जानी दिलु मुखिया मते नहीं दिले मुई आउ मोर बा जीवन सारा दुख पाई थांतु सेति लागी तुई मते शिकिलु मते बचे बल लगी अरे बा तुई मते दिया आई दिले तुई मर के रास्ता आई थांतु हेले आजी मुखिया नु मते बचे गली तुई मोर लागी ते बताई गलो अरे बा ठाकुरानी लागे मेरिया मेरी गोला Ita Meria पहाड़ तोड़ा दुनिया रू ईटा के उठाई के आनिचे ठाकुरानी कहिथिला आसंता अमेशा दिन ताके मेरिया दवार लागे अमेशा को आहुरी 10 दिन बाकी होचे हमको मेरिया मिल गला दिशा महाप्रभु घुंगुरबा तुम्हें माने हमरे ऊपर की करबा सकत को यार लगे गुटे मेरिया कोठी हबो जोठी इटा रहबो आ यार जत्र लेबे हम समाज रो जे माने पूजा पाठ मुई करबी हेले आकु आयत रखबा को हबो सेथिर लागी मुई गोटे मंतर पानी देबी प्रति 4 घड़े ताकू पीवा को दबा को पड़िबो अमेशा दिन रात 3 घड़ी रे 1 टका मेरिया दिया हबो
দ্বাদশী টুম্বা মু কোন কହୁଛୁ টুম্বা হয় হয় তার পরদিন ত্রয়োদশী সে পালিটা মোর এই ডগরু তুই মোর সঙ্গে রইবরে ছোট নক রাতে হনে ডর লাগিব মতে তুই চিন্তা নাই কর দাদি মুই রহিমি তোর সনে আমি রইব তার পরদিন চতুর্দশী সেই দিনটা মুই নেলি শেষ দিন অমেশা রাতে 3 ঘড়ে যায় মিরিয়াକୁ মুই ছেদবে ଆଉ ଏଇଟା ଖାଇବା ପିଇବାର ଯତ୍ନ ଆମ ସମାଜର କୋଉଠି ମାନେ ନେବେ না ইয়ার জীবন সারার দায়িত্ব মুই এখানে হায় ওই এটাকে উঠা কালি রাতে 3 ঘড়িরে এইটাকে বিরিয়া করা হবো বিরিয়া ঠাকুর রানী বি শান্তি পাইব ঠাকুর রানী শান্তি পাইবা সঙ্গে সঙ্গ কালি বি মো জীবনে শান্তি আইব বড়ি পূজা সরিলা হয় পূজা সরিলা হয় হয় পিঠা তাকে পথে পেয়ে দে হয় পর ঘট লাগি ফুল আনছ না যাওছু যাও মুখিয়া হয় চল তোর সাথে মোর কথা আছে দিশারি মাপুরু তুই আর কাই ঠিয়া আলুছে আস হয় চল নে এটা পিই দে ପିଇ ଦେବି ହେଲେ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ପଚାରିବି ସତ କହିବୁ ପଚାରେ ମୁଁ ବୁଝିଗଲିଣି ଏଠି ଏଠି ମୋ ସହିତ କ'ଣ ହବ ହେଲେ ହେଲେ ତୁ ମୋର ଯତ୍ନ କ'ଣ ପାଇଁ ନଉଛୁ ମତେ ଭାରି ନିଜ ଲାଗୁଛି তুই তো মোর পর নুহ ମାନେ মানে মুই তোকে মনে মনে নিজর করে সারিছি କ'ଣ କହୁଛୁ ତୁ পাহাড়িয়া ঝিও সত কହୁছি তোকে দেখিলা মুহূর্তରୁ মুই তোর হেই সারিছি ତୋ ସମାଜ ମୋ ସହ କ'ଣ କରିବ ଜାଣିଛୁ ନା জানিছি যদি সে ঘটিবার থিব সেই মুহূর্ত বি মোর শেষ মুহূর্ত হব মেদিনগিরির ছুয়া ঠাকুরাণী কি মুই মোর লাগি ততে মাগি
ନାଇଁ ଆମର୍ ଲାଗି ତୁ ଏଉ ନିଶା ଗୁଡାକ ପିଇନା ମୁଁ ଏଗୁଡ଼ାକ ନ ପିଇଲେ ସେମାନେ ତତେ ସନ୍ଦେହ କରିବେ। ତୁ ଯାଉଛୁ? ନାଇଁ ଫୁଲ ଆଣିକରି ଆଉଛେ पृथा पळेला होय धर्मा मुखिया कोण कहला सुनलो ना की कहला हमेशा दिन भी ता जीवन में शांति आसीबो होय जोड़ी मानक सहित कथा होतला मु सुनिली हमेशा दिन राति रे समाज जेतबेले निशा खाई ठाकुरानी को मिरिया दउतो सेतबेले से मो झियो पृथा को उठाई नबो बेटा की सुधार मोर घर थी सब घुंगरुआ को बिकी देली धर्मा मुई जानी छी तोर पासे से दिन किछि नाही थिला बोली मुखिया मो घर तते जोर करी विदा करी देइथिला जानछु धर्मा मो पड़छि या हमार 3टा दिन परे मो पड़छि मरि गला काहे के बोला केमिति बोला मो किछि जानि नाही सब कहू हेले मो तीर्थार जदि किछि हे जाय ना मु नाही बंची परिले तीर्था पर सुखरे रहिले मु शांति रे रहिले दरबार गुटे कथा कहिबी रखबो मु तार बाग नहीं सब एई थन नहीं तीर्था सकरे धरी फिर समाज छाड़ी पळा रे पळा कहू अरे सुनो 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 আজি অমেশিয়া আজি রাতি 3 ঘড়ি রে মিরিয়া দিয়া হবো ও ସଖା ହେଲା କି ନାଇଁ ତାଉଚି ସେତକି ହେଲା ବସି କରି ଚାଲି आ भल की चुनटा मिसु तो नियो हेई गला ସଖା हां কি করছো গো আ পাগটা তো বল হইছি नब की দিও नियो नब সখা কি হইছি মন দুঃখ কি হইছি মো সখা কুহ মো কি ହେଲା সখা କିଛି ନାହିଁ কোন হইছি কুহ মো সখা কুহ कुह तो কুহ সখা কুহ ସଖା ଧର୍ମାର କଥା ମନେ ପଡୁଛୁ ସଖା ଧର୍ମା ଠିକ କହୁଥିଲା কি কହୁতলা ସବୁ ମିଶିଗଲେ କ'ଣ ହବ সখা তুমি কোন ଯଦି ମନ ନ ମିଶେ কোন কହୁছ তুমি কিছু বুঝিও নি সখা ভল কিরি कल কুহ किरी कुह ଭଲ ପାଇବାଟା ବଡ଼ କଥା ନୁହେଁ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ମନ ଭିତରେ ରହିବା ନହେଲେ ଜିଇଥିବା ଲୋକଟା ମରିବା ସହିତ ସମାନ ହବ सांझा धूप सन लाले अदर घर को जाओ जाओ राते 3 घड़ी पर आयो मेरे पार न किवा जाओ চলো চলো সখা চলো আসো চলো, আসো সখা, সখা জীবন আসো, সখা আই রে সে জীবন আই সে জীবন তুই আই রে চলো চলো চল আই চল আই সখা আই
3 घड़ी मीडिया के मुई जगबार लगी मते कौन मिलबो अबे एटा धान तो कोट पाइलो मुई चोरी नहीं करी ए धन मोर भी नहीं से हेले धन के खर्च करिबार अधिकार मोर है तू ए कौन कहू छो तो कथा किछि बुझी होउनी मुखिया बुझिबार मनीषटा नहीं बुझी पारला तुई किटा लागी बुझिबो सता तो धन कह तू ही सता कहा कौन पाइबो मुई किछि नहीं पाइबी मुई हरेबी माने पाइबार अपेक्षा हरेबार जो आनंदटा तुई नहीं बुझी पारु तुई धन ले सुन मोर किछि बुझिबा भी दरकार नहीं तू ही ठाकुराणी आगरे भूल मागिलु ठाकुराणी रो भी नियम खाइलु तेणु करी तते मु विश्वास कर हाय आ मो भागरू तते राति 3 घड़ी भी देली हाय हाय किंतु जने किछि ओलम विलम करो ए समाज तते छाड़बने क्या तोर समाज तुई तोर पाखे रख मते मोर दुनिया रे रहिबा के दे बोल बता तू ही जा मु एथर चलले तार पाखो को मुई केनार जाउची ओचार बोले ভিতর গুজা মুই চাললি মিডিয়া পদা আজি ঠাকুরানী রকত পিব রকত মা গোটে কথা ଥିଲା ରଖବୁ কালকে শুনিবি আজি মোর পাখের বেল নাই সমস্তে সমাজ সারা নিজ নিজ টাঙ্গিয়া ধরি সমাজ হই বসতিবে মুই যাই পূজা কলে ঠাকুরানী কি মিডিয়া দিয়ে হব মা তাকে ছাড়ি দে কাকু মেরিয়া পিলা ডর চুকি আরে ডর চুকায় রে ঠাকুরানী শান্তি রইলে আমি সুখে রইবা মুই তাকে মন দেই সারিছে তাকে তুই বঞ্চাই দে কি কହୁଛୁ রে তুই তোর লাগি কেবল তুই পাপ করনু এ সমাজ কো भी পাপ লাগিব মা মো কথা টিকে বুঝ কিটা বুঝিবি রে তোরি পাই মু ঠাকুরানী আগরে সমাজ আগরে পাপী হেবি মুই যাই পূজা শেষ কলে প্রথমে মো টাঙ্গিয়া রে মু তাকু হানবি তারপরে সমাজ সারা তাকু হানবে মা হ্যাঁ বা মু তোর বা কହୁছি মু জনতা কহিছে আজি ধর্মা যাহা কহিব তার কথা রাখিব তাহলে আমি বাপ ঝিয়া সুখর রহিবা মা পৃথা পৃথা তুই বেগে ঝর্ণাকর পরবেশ পাখু পলা কি ধর্মা মোর হাতে তো লাগে খবর দেইছি ধর্মা হয় ধর্মা সমাজ হেবে মিরিয়া দেবা সেতে বেলে মুখ্য তোতে ঝিকে নমা লাগে আসবো ধর্মা কইছি সবু সম্ভালি দেব তুই বেগে যা হয় আ মুখ্য মুখ্য আসলে তার কথা মু এটি বুঝিবি তুই যা আরে যা তুই এটি কি তুই যদি মতে বিয়া হেলা পরে বিয়া হবার আগুরু তুই মনে মনে ভাল পাউথিবা মনীষর লাগি এতে রাতিরে নিজ জীবন প্রতি বিপদ থাই বি এঠিকি আসিপারে মুই কোন মো স্ত্রীর লাগি এতকি করি পারিবি মনু ওয়ে অনুয়া মুই তোতে বিয়া হইছে লাছু তুই মোর দায়িত্ব যা ঘরকু যা মুখে আসিলে মুই তার কথা বুঝিবি তুই নতে ছাড়ে তাই যায় তোর সাথে মুই বি রহিবি
कोना को असुविधा की ଘରମା ଛୁଆ ବେଳେ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇଥିଲା ଆଜିକୁ ମିଶେଇ ଦିଥର ମୋ ଭିଣେଇ ହାତରୁ ବଞ୍ଚେଇଲା ଆଉ ଏବେ ତୋ ସାଥିରେ ମତେ ମିଶେଇ ଦେଲା से कहछि ଯେତେ ଶୀଘ୍ର ଏ ଝରଣା ପାରି ହେଇଗଲେ ଆମ ପାଇଁ ଭଲ ହଏ
ମାଟିର କାଳକୁ, କିନ୍ତୁ ମେଘକୁ ଟପି ଖରା ମାଟିକି ଛୁଇଁଲା ବେଳେ ମୋ କଥା ନିଶ୍ଚୟ ମନେ ପଡ଼ିବ। Para